डहर देखे गइल बारी ससु पर मालिया धल सझोला में झूठो के जाल डहर देखे गइल बारी ससु पर मालिया धल सझोला में झूठो के जाल उ त खेतवे में जाके सुन पाकी हचरी छौरी गइल बिया तीनू खचड़ी यार पकड़े चल मछरी छौरी गइल बिया तीनू खचड़ी यार पकड़े चल मछरी। आप सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। छौरी गइल बिया तीनू खचड़ी यार पकड़े बढ़ के भितरिया सट के पजरिया खोला के कपड़ा नहाई है हो कोले बकुछो पूछहू ना जई है केहू से कुछ नहीं कही है हो हाँ बढ़ के भितरिया सट के पजरिया खोली के कपड़ा नहाई है हो कले बकुछो पूछहू ना जई है केहू से कुछ ना कही है हो करी माना तो डाल के टिपा कचरी छौरी गइल बिया तीनू खचड़ी यार पकड़े चल मछरी छौरी गइल बिया तीनू खचड़ी यार पकड़े चल मछरी। आप सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। छौरी गइल बिया तीनू खचड़ी यार पकड़े करी न केहू सकरे मत केहू झखरे चल सयोर जुन के संघावा में कोना लकुमारा संग बना के चल झुंड हो रगड़े के साबुन करायांगावा में करी न केहू सकरे मत केहू झखरे चल सयोर जुन के संघावा में कोना कुमारा संग बना के चल झुंड हो रगड़े के साबुन करायांगावा में मौका बढ़िया मिलल ठोकेला पचरी छौरी गइल बिया तीनू खचड़ी यार पकड़े चल मछरी छौरी गइल बिया तीनू खचड़ी यार पकड़े चल मछरी डहर देखे गइल बारी ससु पर मालिया धल सझोला में झूठो के जाल उ त खेतवे में जाके सुन पाकी हचरी छौरी गइल बिया तीनू खचड़ी यार पकड़े चल मछरी छौरी गइल बिया तीनू खचड़ी यार पकड़े चल मछरी। तमाशा डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो लखा।